नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स इतिपिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथी सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति स्वाख्यातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको औपनयिको पश्चात्तं वेदितव्यो विन्युहीति सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो जुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो सामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठपुरिसपुद्गला एष भगवतो सावकसङ्घो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्यं खेत्तं लोकस्याति वर्णगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनिन्दस्य श्रीपादसरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुण्येन मेत्तेन लभामि मोक्षं पुप्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं घनसारपदीतेन दीपेन तमदंसिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहं गन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्घं सुगततनुभवा धातवो धातुगभ्ये लङ्कायं जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके चतुपे सभ्ये बुद्धस्य बिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातु वन्दे सभ्येऽपि बुद्धं दशबलतनुजनं बोधिचेतियं नमामि वन्दामि चेतियं सब्बं सब्बठानेषु प्रतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा यस्य मूले निसिन्नो वा सब्बारिं विजयं अका पत्तो सब्बं युतं सत्था वन्दे तं बोधिपादपं इमे हेते महाबोधिं लोकनाथेन पूजिता अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुतेति बहुदेवा मनुष्या च मङ्गलानि अचिन्तयन् आकङ्क्षमानासोत्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम् असेवना च बालानां पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयानाम् एतं मङ्गलमुत्तमं पतिरूपदेशवासो च पुब्बे च कथपुण्यताम् अत्तसम्मापनिधि च एतं मङ्गलमुत्तमं बाहु सच्चं च सिप्पं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च या वाचा एतं मङ्गलमुत्तमं माता पितुपट्ठानं पुत्रदारस्य सङ्गहो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमं दानं च धम्मचर्या च यातकानं च सङ्गहो अनवज्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमम् आरती विरति पापमज्जपाना च संयमो अपमादो च धम्मेषु एतं मङ्गलमुत्तमं गारवो च निवातो च सन्तुष्टि च कथंयुता कालेन धम्मश्रवणं एतं मङ्गलमुत्तमं
रक्षन्ति च सुवचस्सता समनानं च दर्शनं कालेन धम्मसाकच्छ एतं मङ्गलमुत्तमं तपो च ब्रह्मचर्यं च आर्यसत्यानिदर्शनं निब्बानसच्चिकिर्या च एतं मङ्गलमुत्तमं पुट्ठस्य लोकधम्मे हि चित्तं यस्य न कम्पति अशोकं विरजं क्षेमं एतं मङ्गलमुत्तमं एतादृशानि कृत्वा न सर्वर्थमपराजिता सर्वर्थशुद्धिं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमं एतेन सच्चवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सच्चवज्रेण शुद्धिते होन्तु सर्वदा एतेन सच्चवज्रेण होतु ते जयमङ्गलं महाकारुणिको नाथो हिताय सर्वपाणिनं पूरयित्वा पारमी सर्वापत्तो सम्बोधिमुत्तमम् एतेन सच्चवज्रेण शुद्धिते होन्तु सर्वदा जयन्तो बोधिया मूले सख्यानं नन्दिवर्धनो एवं तुह्यं जयो होतु जयस्सु जयमङ्गलं सक्कत्वा बुद्धरतनं औषधं उत्तमं वरं हितं देवमनुष्याणां बुद्धतेजेन शुद्धिना नश्यन्तु पद्मवा सर्वे दुःखा उपशमन्तु ते सक्कत्वा धम्मरतनं औषधं उत्तमं वरं परिलाहुपशमनं धम्मतेजेन शुद्धिना नश्यन्तु पद्मवा सर्वदुःखा उपद्रवे नश्यन्तु सर्वे दुःखा उपद्रवे सक्कत्वा संहरतनं औषधं उत्तमं वरं आहुनेयं पाहुनेयं संहतेजेन शुद्धिना नश्यन्तु पद्मवा सर्वे रोगा उपशमन्तु ते यं किञ्चिरतनं लोके विद्यते विविधा पुथु रतनं बुद्धसमं नत्थि तस्मात् शुद्धि भवन्तु ते यं किञ्चिरतनं लोके विद्यते विविधा पुथु रतनं धम्मसमं नत्थि तस्मात् शुद्धि भवन्तु ते यं किञ्चिरतनं लोके विद्यते विविधा पुथु रतनं सङ्घसमं नत्थि तस्मात् शुद्धि भवन्तु ते नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेण होतु ते जयमङ्गलं नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेण होतु ते जयमङ्गलं नत्थि मे शरणं अय्यं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेण होतु ते जयमङ्गलं नक्षत यं दुर्निमित्तं अवमङ्गलं च योचामनापो शकुनस्य सद्दो पापग्रहो दुःसुपिनं अकन्तं बुद्धानुभावेन विनाशमेन्तु यं दुर्निमित्तं अवमङ्गलं च योचामनापो शकुनस्य सद्दो पापग्रहो दुःसुपिनं अकन्तं धम्मानुभावेन विनाशमेन्तु यं दुर्निमित्तं अवमङ्गलं च योचामनापो शकुनस्य सद्दो पापग्रहो दुःसुपिनं अकन्तं सङ्घानुभावेन विनाशमेन्तु दुःखपत्ता च निर्दुःखा भयपत्ता च निर्भया शोकपत्ता च निःशोका होन्तु सर्वे पिपानिनो एतावता च तुम्हेहि सम्पतं पुण्यसम्पदं सम्बे देवा अनुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्धिया दानं ददन्तु श्रद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा
भावनाभिरता हुन्तु गच्छन्तु देवतागतां सब्बे बुद्धा बलपत्ता पच्यकानं स्वयं बलं अर्हं तानं सतेजेन रक्षं बन्धामि सब्बसो आकाशट्ठा च भूमट्ठा देवानागा महिद्धिका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु शासनम् आकाशट्ठा च भूमट्ठा देवानागा महिद्धिका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु देशनम् आकाशट्ठा च भूमट्ठा देवानागा महिद्धिका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परन्ति सब्बीतियो विवर्जन्तु सब्बरोगो विनश्यतु मा ते भवत्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव अभिवादनशीलिस्स नित्यं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वर्धन्ति आयुवन्नो सुखं बलं भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बसङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते साधु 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 वंदन करा